चिबाए बर मंगाए हन। तो संगवारी हो, अभी हम छत में, शाम के समय। अइसे बनिस हे कढ़ी गरम गरम। कढ़ी संगवारी हो, गरम गरम। श्री शिवाय नमस्तुभ्यम, हिमेंद्र वर्मा के न्यू ब्लॉग में आप सब मन के स्वागत है संगवारी हो। तो देखो, अभी शिवाय खेलत हे, अभी हॉल में है संगवारी। चला ना गाड़ी दे। चला, चल। चला के दिखा दे गाड़ी, दिखा। चल, पीछे ले, पीछे। पीछे ले कार से। अच्छा। हाँ, हाँ, रुक, रुक, एक ठो चीज देखा। देखो संगवारी, ओकर बर कपड़ा मंगा है, मीशो से आए है, तो देखथन कैसे आहे ला। गाड़ी में ही धर लीस का, कितने डाले रहे पीछे में। खोलथन संगवारी, देखो कपड़ा कैसे हे, चिबाए बर मंगा है। काय बेटा? काय? टीटी है? चिबाए धर ले दस। तोरे पास जो है, मोबाइल बजत हे। मोर में फोन आत संगवारी हो। देखो संगवारी कर दो। टेन टेन, शिवाय के लिए हरे। रुक ना, देखो ना, नया, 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 कब से नया? आठ रुक। देख तो कहाँ फोन। सल्लू। देखो संगवारी हो कैसे है। ये स्टार मिले है। 699 रुपया लिखाए थे लेकिन। वाह, एकदम मस्त, एकदम एकदम सॉफ्ट है ना? संगवारी हो, एकदम जबरदस्त है। बेटू के दिखा बेटा, ऐसे बेटू पहना के दिखा। देख, देख वाह, कैसे। यार, नया कपड़ा ना, गाँव जाएंगे ना पहन के बेटू। कैसे लगत रे बाबू? एला कोन फेंक दे, पानी ल गंवा दे रिश्ते में। पोछी, बने पोछ दे। रुक, रुक, गंदा हो जाई। पापा, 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 हाँ, ऐसे पहन के देख लियो। कैसे पहन बसिया? हाँ, नया ना, घूमू जाबो ना गाड़ी में। दिखा बेटू। दिखा कर, एला, एला, एला। अरे मत रे बाबा, नहीं, ना। उसमें नहीं डालना। वो मैं डाल के संगवारी, गंदा है बेटा, गंदा है। डाल के रख रही संगवारी हो, मंगा के। वो डाल में कितनी देर पैर लगी से। तो संगवारी हो, हमन बता देथन एकर रेट। ये 168 रुपये पड़े हे संगवारी हो, वो एकदम अच्छा है। खैरागढ़ में लेहू त कम से कम के रुपये होही? पता नहीं, दुकान में लेबे ज्यादा महंगा लगाथे, वो एकदम अच्छा, कम से कम 200-250 बिना नहीं देला, एकदम सॉफ्ट है। कहाँ लिखा है? ये दे, यहाँ पास लिखा है। देखो ये दे, 168 रुपया। 168 रुपये पड़े हे संगवारी हो। हाँ, तो अभी ऑफर चलत रहिस है ना, अभी इसे में का रेट है 200 कितना हवे। बढ़ गई सुई ना? हाँ। सही मस्त दिखत है। ए बेटा, कहाँ जाबे बेटा? 3 से 4 ईयर ला मंगाओ, अभी 2 साल के लइका नहीं है संगवारी हो, शिवाय 2 साल में, लेकिन 3 से 4 ईयर काबर हेल्दी ए हाँ। के महीना ही सर, 22 महीना पूरा हो इसका? चलत है। 21 चलत है। मस्त दिखा संगवारी, महू जाहूँ खेत अभी, थोड़ा से धान ला देख के आना है। तो पानी नहीं गिरा संगवारी हो, हमर साइड अभी बादल ढके, थोड़ा थोड़ा गिरथे शाम शाम का। किड्स लिखा है, कॉटन, हैं? देखा? कॉटन, कॉटन लिखा है। बने ना वो एमआरपी देखो। 699। 699 रुपये लिखा है अभी एमआरपी में। बेचत बंद की 5 स्टार ढूंढ लिया मैं तो मीशो ला, 5 स्टार मिलना चाहिए। वो काय खाए के रे? देख। खाए के तो मैं खाता चल, पैक करूँगा मैं, घूमू जाबे ना, पापा साथ तो पहनबे कपड़ा ना। चलो, हाँ, चलो डालते हैं सिलाई। चल, डाल देते ना भाई। तो गाड़ी में रख दे का, गाड़ी में सिलाई अपन गाड़ी में टिक, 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 टिक। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। देखो बादल बिकट ढके हे, लेकिन पानी नहीं गिरे, थोड़ा थोड़ा गिरथे फिर रुकत हे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो अभी हम छत में, शाम के समय है, तो टहले बर आए रहे, साथ में वीडियो बनात रहिस हे। देखो तो हमर ब्लॉग वीडियो में बर शॉर्ट वीडियो शूट करत हे संगवारी हो, जो हमर चैनल में ही, तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो कैसे लगथे कमेंट में बताया करो। तो कुछ बोलना चाहत हस तें? संगवारी हो, मैं अभी अभी शॉर्ट वीडियो बनाए चालू करे हूँ, कैसे लगथे ओला कमेंट में जरूर बताहू। और शॉर्ट वीडियो जरूर देखू संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, लाइक करू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो ओकर डहर ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ हो गए संगवारी हो, मोर डहर ले बचे हे अभी। तो अभी मौसम बहुत अच्छा है, एकदम मस्त है। सुबह टाइम गे रहेंव संगवारी हो खेत, वो सब ठीक है, एकदम गर्मी नहीं लगत है। जात हन नीचे, शिवाय नीचे में। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, छत से नीचे आ गए हूँ और तैयारी चलत है अभी सब्जी के। और कौन सा सब्जी बनाथे संगवारी हो, बतात हूँ मैं। हाँ, हमन बनाथन संगवारी हो कढ़ी भजिया वाले, और साथ भजिया कढ़ी बनात। तो देखो, सादा भजिया के पहले तैयारी चलत हे, साथ में सादा भजिया बनाही। और ये ह भजिया में तो संगवारी हो मिर्ची मसाला डालत अभी। कढ़ी में डालहूँ संगवारी हो। देखो मिर्ची इतना तीखा है संगवारी हो, मिर्चा में नाने हो, कहाँ नाने रहो? छुईक दान की तीखा है संगवारी हो, दो ठो डालते तो एकदम तीखा हो जाता है। तो अभी बनात हवे। गर्मी लगत संगवारी हो। अतना हो जी, थोड़ा बनात हवे, ज्यादा नहीं बनात हे। सोडा, सोडा डाली, देखो सोडा। कतना कन डालबे, कनी? थोड़ा सा। हो जी। बस। अच्छा से इसे फेंटबे संगवारी हो तो एकदम मस्त सॉफ्ट बनथे भजिया, एकदम फूले फूले। तेल में डालना है संगवारी हो, मस्त। चम्मच में भी डाल सकते हैं, चलो हाथ में भी डाल सकते हैं। चम्मच में ज्यादा बनाते हैं, बनथे भाजी डालबे तो अच्छा लग जाथे। नहीं है, लेकिन मैं आलू सब्जी डाल दूँगा। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। देखो मसाला, बने रहो संगवारी। तो संगवारी हो, देखो अब बनत हे भजिया और साथ में पानी भी चालू हो गई है। तो गर्मा गर्म प्रतिमा खाही भजिया। मजाक करा संगवारी, सब कोन खाही। देखो पहला एकदम मस्त बने, गोल गोल, छोटा छोटा, एकदम छोटा वाला, छोटा भी। तो पानी चालू हो गया संगवारी हो, थोड़ा थोड़ा। इसके बाद मिर्ची पीस के डालो फिर संगवारी हो। इसके बाद पता नहीं क्या बनती है, सादा वाले बनाऊँ तो। कढ़ी के बजे बनाबे? अभी तो कढ़ी नहीं बने, भजिया बने तो फिर कढ़ी बनाऊँ। देखो कैसे बनाते हैं। देख मस्त छोटे छोटे डाला तो एकदम गोल गोल बना संगवारी हो। पाँच ठन बनी से एक बार में धरो, तो अब फिर ठन बना रही है। चल। बड़ी बराबर बनाए लगथे ना। हाँ, हाथ में अच्छा बनथे, मस्त गोल गोल। चम्मच में बनाबे तो एकदम बड़े बड़े बनथे संगवारी हो। छोटे चम्मच में, हाँ, वो ज्यादा धरा। नहीं तो वो गोल नहीं बनी ना। मस्त बना संगवारी हो, मस्त बना। देखो, एकदम। तो मोबाइल गरम हो जाए। फूट जाए मोबाइल भी। एक ठन खा ले, इसमें गरम नहीं खा सकते, जुड़ा। प्लेट में। तो दिखा संगवारी हो, मतलब पानी गिरत थोड़ा थोड़ा, अभी चालू है, एकदम हल्का हल्का बारिश हो संगवारी हो। फोन बोलना बंद करिस हे। नहीं जाना, माँ आ गए। बोलना कौन बंद करिस हे? कैसे हो गइस हे? चालू रहिस हे? नहीं जानो, लाइन बंद हो रही। तो हल्का हल्का बारिश हो, दिखत भी नहीं है, जैसा कि भीगे। ये चाबी कहाँ गई थे? शिवाय। चाबी है। शिवाय है पकड़े के चाबी ला मोर ट्रैक्टर के। कहाँ है शिवाय? देखो संगवारी हो, काबर नान नान चप्पल ले है। तो बने रहो ब्लॉग में। रोशनी हंसत हे, भजिया खाऊंगी के? एक पन बचे थोड़ा सा, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, देखो फाइनली ऐसे बनिस हे कढ़ी, गरम गरम। कढ़ी संगवारी हो, गरम गरम एकदम। तो ये अलग से निकाले रहिस संगवारी हो, ते खाना नहीं खाए अभी, प्रतिमा घलो। कोई नहीं खाए अभी। माँ भी नहीं खाए का? बाबू बस खाए तो। मांजत है। मस्त है संगवारी, मैं खाऊं। अभी खाना एदे में रांधे पे धोवत हे, साफ करत हे। तो खाबो संगवारी हो खाना और वीडियो अपलोड करत रहूँ। तो आज के ब्लॉग ला ही खत्म करत हन संगवारी हो, फिर मिलबो कल नया वीडियो में। तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।